के करण लाग रही है बेबे? के लाग रही है रूंगटे पाड़न नै? जब दिखण लाग रह्या है, फिर क्यां खातर टोक्या करै मन्नै काम करती नै? काम कोनी करदी, टोक दी तन्नै, ठीक सै नै? टूक बणा दे, वा छोरी आण नै हो रही सै। सवेरे भूखी गई थी, तन्नै खुद तै तो शर्म आवै कोनी। मेरा कसूर कोन्या, सवेरे परांठे बणा के दिए थे, खा के क्यों ना गई वा नोसी? और मेरा बस की कोन्या, जो इस टाइम जो घर में आऊँ, उस टाइम उसनै परोंठे बणा के खुआऊं। अच्छा, सवेरे परांठे बणा के, बेरा हमनै किसे के परांठे बणा के दे रखे तन्नै? ठीक सै, बेरा सै तो अपणी बेटी खातर बणा। खड़ी हो ले। बावली बात ना करै, ठीक सै? के बात है? आज तो काल होगी, जमा ए शर्म कोनी आंदी के बेच खाई। ए तो सारा घर का काम कर दिया माँ, लागी रहूंगी इस घर के काम में। तो घर का काम खातर ल्याई जा बहू, सिर पे बिठाण नै कोनी ल्याई जांदी। के बात? बेटियां के जी हो, बहुआं के जी कोनी होंदा? सवेरे जा सै लिकड़ के श्याम नै बड़ै सै, ठीक सै, अर माथा खराब हो ले छोड़ पढ़ पढ़ के। लामणी कोनी कर कावै, इसी वा किताब कोनी काली कर री। तू तो सही कण पढ़ गवार, तन्नै के बेरा पढ़ाई के बारे में, आ के हो सै पढ़ाई? ठीक सै, मन्नै ना बेरा, और बेटी थारी भूखी मरै, अपणी बेटी खातर बणा के द्यो और मन्नै काम करण द्यो। के काम करै है ये? के काम करया करै? काल मेरी भाईली का बर्थडे है, उसकै जाणा मन्नै। ओहो, भाईली का बर्थडे की तो तन्नै इतनी सोच हो रही सै, लेके लिकड़ा पोण नै हो रही आंख्यां में। खड़ी होके घर के काम क्यों ना कर ले? के चाहवै माँ तू? एक बार कह दी मैं रोटी कोनी बणाऊं। क्यां तै कोनी बणावै? के लागी रहूंगी सारे दिन चूल्हा के आगै? क्यों? काली होण का बेस है? हाँ। जितनी सहन उतनी ए रहगी, इब कोनी हो जितनी। जा ना माँ, देख मेरी गैल जाऊं? तुम्हारे मन्ना। ना कि जाऊं। अच्छी तै बुरी किमे कह दूंगी, फिर तुरंत रोणा अपणे बेटे के आगै रोओगी, फिर मेरे बाकी रहोगी नहीं। तू कसर भी छोड़ रखी तन्नै। न्यू कर, मैं चुप सूं, मैं बोली तो कित भाजैगी फिर? तू चुप सै? हाँ। तन्नै देखणा चाहिए। अरे डांगरां का मैं करूँ, घर का झाड़ू पोछा मैं करूँ, दिन में तीन बार रोटी मैं बणाऊं। अब तन्नै खुद नै न्यू देखणा चाहिए, बहू 2-4 मिनट बैठी है, इसनै बैठी रहण दे। के बात सै? घणी बोलण लागी किमे? तेरी तो कच्ची ढाळ जबान चालण लागी, चर चर। बोलण आई थी मैं, संस्कार बहुत बढ़िया दे रखे थे माँ बाप नै। ओहो। बोलना भी थमने सिखाया है। ये संस्कार ए झड़े दिखैं तेरे तो, फूल की तरियां। शर्म कर थोड़ी बहुत, है बेशर्म है। देख माँ, जिसी बोलेगी ना मेरी गैल, उसा बुलवाओगी। ठीक सै, ना बणाओ तो तेरे तो न्यू पीटणा पड़ै सै। आप बणा लूंगी मैं, भगवान नै हाथ पैर दे रखे मेरे। जाना क्या? चुप रह, फालतू नहीं। जाओ। सही सै, खाट पे शीशो गिर, कम से कम खाट पे बैठ के बणा लूंगी, कुर्सी पे कोनी पार पड़ै। बाबू, कॉलेज की फीस दे दे ना, कितने दिन हो गए देखे, न्यू ए लारे लगांदा जा रहा है। तन्नै कद कही है मेरे तै? आज कही सै ना, ले जाइए कल। कई बार कह ली, लेकिन ना। अच्छा, एक बात और। वो मेरे कॉलेज में ना फंक्शन है और मुझे जींस टॉप चाहिए। देख ले। ठीक है, फिर के गलत कहवै है? जींस टॉप आच्छी लागेंगे? क्यों? मेरी बेटी सै, किमे भी पहरा सकूं हूँ मैं। अरे अपणा गाम का माहौल सै स्याणी। बाबू, थमने तो इस गाम की सोच सोच के ना मेरे तै ऐसी बणा दी जिकर बेरा नी कितनी गवार छोरी हूँ मैं। ये पजेब मेरे पैरां में, ये सूट पिरा के धर दिए, ये सिर पर चुंडा करवा के धर दिया। सारे के सारे कॉलेज में ना मन्नै नाम धरे हैं। दुनिया तो न्यू ए भोंकती रह्या करै। यो तो बेटा अपणा पहनावा है। अर देखिए कितनी सुथरी लागै तू इस सूट में सलवार में। देख ले, डांट ले ना बाबू नै। बाबू की तो किल्ली बस सूट सलवार पर अटक रही आण के। बात सुण, छोरी की रोटियां खातर कही थी, सीधी में पड़ी। समझा ल्यो बन्नो नै अर कह द्यो छोरे नै, घणी स्यामी नी। सवेरे गई थी, न्यू बोली परोठे बणाए थे, खा के ना गई तेरी बुज्जी। फिर मैं के समझाऊं? उन्नै समझाता मैं बढ़िया लगूंगा के? छोरा नै कह दे, न्यू जाणैगा माँ सिखावै सै, अर थाम कहोगे ना, तो बाप बेटे की तो बात न्यारी हो सै। छोरे तै 70 बै कह ली मन्नै, अगले की मानती तो कोन्या। बाबू, रहण दो ना, क्यों पीछे पड़ो हो तम? कहण दो उसनै। बेटी। वा कहण का सिर्फ अपणी जुबान गंदी करै है, मेरा किम्मे कोनी खोवै। तन्नै कोनी बेरा बेटी, तै तो इसी रड़कै सै जो आंख में कुणक है। कोई बात कोनी, कै दिन कह के रह जाएगी, थोड़े दिन पाछे ही ब्याह करके इन्हें देंगे भेज, बस। बाबू, फालतू नी, मान्या कि तन्नै मेरे ते जन्म दे रख्या है, इस संसार में थम लेके आए हो मेरे ते, लेकिन न्यू कोनी कि थम ही अंत मुझे कित्ते और भेज दोगे, मैं कोन जाऊं कित्ते भी। ना बेटी, कित्ते कोनी भेजूं मेरी लाडो नै। अर ठीक सै ना, पीसे दे दे, पैंट ल्याओगी अर टॉप ल्याओगी। बेटी के खटाई है कदे अपणे बाप के घर? अब पीसे दे दे बाबू, पीसे। दे दे ना अलमारी में तै काढ के, चल। आ जा माँ, जा माँ, और बाबू घणे मत दिए, या फिर खाओगे उड़ै चाउमीन बर्गर। हाँ, यही तो बात सै नी, ब्याह में 4 लाख रुपए लागै हैं, ज्यादा ही लगवाऊंगी, चार तो मैंने थोड़े बोल दिए। सुण, घर नै तो बन्नो टूक बणा के ना देवै, बाहर तै खाण ना देवै, फिर तो मेरी तो छोरी भूखी रह जाएगी। अड़ंगा खाणा जरूरी सै, अपणा जूस पी ले, फ्रूट खा ले। अच्छा, अड़ंगा सै तो फिर क्यों रेहड़ी लगा रहे हैं? बेचण तै ही सै, सब पेट की खातर कमावैं सैं। चल आ जा, ये तो न्यू हाथ जोड़ै सै, आ जा, आ जा। मेरी माँ तै कदे कोन जीत पाओ तो। इसके गेल के खेलण लाग रही है? के बात? मेरी मर्जी। मैं न्यू कहूँ थी, इसा एक और बनवा दे मेरा। तो फिर बनवा ले, तेरे ते कौन नाट्या? बनवा ले के, मैं जाऊंगी सुनार के? तो गेली तो चालेगी। इसा बनवाण की कही है, सुनार कने जा, उसकी कापी लेके आ जाइए, डिजाइन मैं पसंद करके बता दूंगी, के इसने लिया जी, थोड़ा भारी बनवा के दिए इसते। ठीक है। ये मुंह क्यों बना रखा है? मुंह तो बस न्यू ही, काम था थोड़ा सा, ऑनलाइन काम करूँ था, वो होया कोनी। काम होवे भी कोनी जब तक इस घर में वा मनहूस है। समझ गया? हो गया। ईब के ठा लिया उसने तेरा? क्यों सारी हाण उसने कोसे जाया करे? भाण है मेरी वा, उसने घर तै काढ दूं के? हाँ भाई, मुद्दे की बात पे। यो ही तो चाहूँ हूँ मैं, काढ दे नै उसने घर तै बाहर। तू किसी बात करे है यार? उसने तेरा के बिगाड़ राख्या है? क्यों गेली पड़ी रहा करे उसके? तो उसने कर के राख्या मेरा अच्छा? न्यू बता ना, एक आधे जो उसकी बड़ाई कर दूं मैं। मन्ने कोनी बेरा, मेरे समझ में ना आ रहा, तू उसते इतनी क्यों चिढ़ा है? मन्ने वा दुश्मन दिखाई दे है, उसकी शकल भी देख लूं तो उल्टी आवे है। सही बताऊं, मन्ने है ना, कई बार न्यू महसूस हो है, मन्ने तेरे गेल ब्याह करके कोई गलती तो नहीं कर दी? के कर दी? कुछ ना। फेर शुक्र मना तेरा ब्याह हो गया, समझ में आ गई? सिर के बाल उड़े पड़े हैं और मुंह में जुबान इतनी, पां हाथ भी काम करे है के तेरे? ना करते ना, कम चलाया करते इस जुबान ने। उसकी वजह तै मन्ने सुननी पड़े है। अरे माँ भी सुना जाओ मन्ने, बाबू का जी करे बाबू भी सुना दे, बढ़िया यो के कर दिया, न्यू कर दिया, यो कर दिया, कदे रोटी बनाओ, कदे चाय बनाओ। क्यों, नौकरानी थारे इस घर की? तन्ने एक बात बताऊं? बोले। निन्ने तो कुआ हो गया, निन्ने खाई। इब तू न्यू बता, मैं कौन सा में पड़ूं? तेरा जी करे जिसमें पड़ जा, लंगड़ा है तू, कित्ते कोनी बचकानियां। ठीक सै स्याणी। हाँ, काम की बात सुन, एक रिश्ता आवे है और मेरी माने तो रांद काट दे इस छोरी की। रिश्ता आया था, बाबू ने मना कर दी कि मैं छोरी का ब्याह कोनी करूं। क्यों? और क्यों तू देगा उसका? मन्ने कोनी बेरा, तू कर लिए बाबू ते बात। और मैं के बात कर लूंगी? मन्ने तो ये देख के खाण ने भागे हैं। तन्ने तो खाण ने भाजे हैं और मन्ने जान ते मार देंगे फेर। बढ़िया है, कटेगी रांद। तेरी भाण ते तो दुखी सूं ही, और जब तू मर जाओगा ना तो कम से कम सुख तो पाऊंगी। क्यों? अपने पीहर जाकर बैठ जाऊं, न्यू तो कह दूंगी मर गया वो, तन्ने तलाक देने जोगी भी कोनी है। ओ भागवान, ठीक सै, मैं हाथ जोड़ूं, तू एक काम कर, एक कप चाय की प्या दे, अर मैं मेरा काम कर लूं। काम पाछे करिए, चाय बना ल्या। और हाँ, मीठा थोड़ा कम गेरी, मेरी खातर भी ले आइए। ए कमेरी, छड़े किताब ने, के करके छोड़ेगी तू? के ढंग सै यो बात करण का? तो के कहूँ मैं, यो काम पड़ा कौन तेरी माँ करेगी? तू क्या खातर आ रही है? तेरी धोक मारे? अच्छा, अपने हिस्से का काम कर चुकी मैं। और रही बात मेरी, मैं काम करूँ ना करूँ, मेरी मर्जी। तो वा मेरी मर्जी सै, मैं काम करूँ या ना करूँ, क्योंकि मैं अपने घर ने हूँ, तू अपने सासरे आ रही है। यो तेरो बहम है, तेरो घर सै। जे तेरा काल ब्याह कर दिया ना, तो अड़ै फटकण भी कोन दूं। अच्छी ना लागे तू मन्ने एक आंख भी। भाभी, तन्ने अच्छी लागूं या ना लागूं, मन्ने उससे कोई मतलब कोनी। ठीक सै, मैं अपने माँ बाप के घर ने हूँ, और जब तक मेरा जी करेगा, मैं जब तक उड़ै रहूंगी। चुप, तू न्यू बता, तू अड़ै की किताब पढ़ रही है? अक यां लौंडां ने ताकती रह सारे दिन, तू छात पर करे के है? भाभी, एक तो मुंह संभाल के बात कर, आगी समझ में? सही बोल रही हूँ। ये करके लाली, होठ लगा के क्रीम और आके छत पे खड़ी हो जा रोज की रोज, के चक्कर सै तेरा? जिसकी जैसी सोच, वो वैसा ही सोच सके है। उसने सफाई देण तै ना किमे कोनी हो, और मैं सफाई कोन दूं, मेरी बुक दे, मन्ने पढ़ाई करनी है। पढ़ ली घणा, चाल नीचे काम कर ले। आई सफाई वाली चाल के, तू सफाई देगी मन्ने? कोनी करूं, जद मेरी माँ मेरे तै काम की नी कहंदी, मेरा बाबू मेरे तै काम की नी कहंदा, तू किस खेत की मूली है? के कहे तू? किस खेत की मूली है? तन्ने दिन में तारे दिखा दूंगी। के तो मेरा कह्या मान ले सुथरी ढाल, ना तो अंजाम बहुत बुरा होगा यो। मैं भी खड़ी हूँ, ठीक सै, जो तन्ने करना है ना, वो कर ले। हाथ पैर तो तू मारण ही लाग रही है। जिस दिन तै इस घर में आई है ना, उस दिन तै एक आंख भी देख के मन्ने हांसे कोनी तू। के बेरा मन्ने तेरा के ठा लिया, मन्ने भी दिखा है सब किमे, लेकिन मैं इग्नोर करूँ। किस वास्ते? मेरे भाई वास्ते। अरे रहण दे, तू जे भाई का कह्या माने ना, तो भाभी की भी फिक्र हो तने। भाभी, और तू खड़ी होने की बात करे, इसा काम कर दूं तो अपने पायां पे तू के कित्ते भी खड़ी झुकाउण जोगी ना रहोगी। ठीक सै। ठीक, और इसे जाके काम कर ले मैं। काम तो कोनी करूँ, जा। जदे तो तेरे माँ बाप ने तेरा ब्याह तौली कर दिया। भाई, तेरे धोरै आया था मैं। बोल भाई, के काम था? मन्नै नू सुण्या रजनी की पढ़ाई छुटा कॉलेज की। छुटावां तो के थे यार, ब्याहण मान हो रही है, तन्नै बेरा है, उसका ब्याह करना है तो कॉलेज आपे छूट जाएगा। भाई होशियार सै, नौकरी लाग जाएगी। अरे भाई देख, सीधी सी बात सै, कोनी पढ़ाणी हमने। क्यां तै भाई? अरे खर्चा तन्नै बेरा है, पाटदा ए कोनी। नू तेरी बहू का खर्चा बड़ा पाट ले, अर भाण का खर्चा तेरे पै कोनी पाटै। ओ भाई, तेरे तै कह दी ना एक बार, कोनी पढ़ावां तो कोनी पढ़ावां। अरे किमे तकलीफ भी किमे, पीसे की जरूरत हो, पीसे ले ले। ओहो, तू म्हारे घर में चौधरी बणेगा के? अपणे घर का देख ले, ठीक? वो म्हारी मर्जी है, हम पढ़ावां के नहीं। भाई, मैं तो ठीक कहूँ सूं। तेरी ठीक नै तेरे धोरै राख, मन्नै कोई जरूरत कोनी, समझ्या? भाई, टेम तो खराब आ गया भाई, बहू खातर पीसे आ जा, भाणां खातर पीसे कोनी आंदे। जुल्म पाट गए भाई, चाळे पाट गए। ओ भाई, तू लड़न आया है के मेरे गेली? मन्नै सुणी थी जी दास भाई। तो तन्नै सुणी थी ना? हाँ। सुण के रह जांदा तेरे घर नै। के बात भाई, मेरी भाण कोनी? अरे होशियार सै अर कामयाब हो जाएगी। म्हारे घर का मैटर है भाई, घणी दखलअंदाजी ठीक कोनी तेरी। भाई मेरा था छोटा, तेरे तै छोटा जी, फर्ज था मेरा कहण का। तेरे फर्जां नै तेरे धोरै राख, समझ्या? ठीक सै भाई। इन्नै कित जा है? घर जाऊंगा। ठीक सै, जाया। ले भाई, घाल ल्याया हूँ दूध, एक दूध, रोटी घाल ल्या। के हो गया? क्यों रोण लाग रही है? तमनै कोनी बेरा के होया। ताऊ का काज करया, सारी रिश्तेदारी आई, एक मेरा ही भाई कोनी आया। तन्नै आच्छी ढाळा बेरा स्याणी, इसमें उसकी भी गलती कोन्या, हमने काम ऐसा कर रख्या था। तो गलती की माफी भी तो होया करै, माफ करण का फर्ज तो होगा उसका। इतनी बड़ी सजा। अरे वो इब भी ख्याल राखै है अपणा, अर तेरे बारे में तो फोन कर करके बूझता रह सै, रोज ना तो साल 6 महीने में तो कर ले सै। उसनै गलत मतना ठहरावै, वो अपणी जगह ठीक सै। अर उसनै याद कर करके रोया भी मतना कर तू। एक ना एक दिन भगवान जरूर मिलावैगा, अर के बेरा वो हमनै माफ भी कर दे। वो दिन कद आवैगा स्याणा? 30 साल तो हो गए बाट देखते देखते। मन्नै तो कोनी लागदा अक भाई मन्नै मिलै भी गा। मेरी आँख तरस गई इस गेट कानी देखते देखते। अक कद मेरा भाई इस गेट में बड़ के our new बोलै है, अक भाण तू ठीक सै के? मेरे दिल में दर्द ना होया के, जब छोरे का ब्याह करया, आके पाटड़े पे भी ना चढ़या वो। सारी चीज मैं भी सोचूं हूँ भाई, पर तू चिंता मतना कर, सब कुछ ठीक हो जाएगा एक दिन। ले रो मतना। सबके सीधे कोथली आवैं, मेरा किमे भी कोन्या, मेरा खाली भाई आ जा बस, उसे में सबकी। अरे, जिसके भाई ना होते, वो भी तो अपणा टाइम काट ले सै ना। उनकै न्यू तो सबर है स्याणा, अक म्हारै कोनी, अर मेरै होंदे सुहांदे सबर हो रहा। रो ना, जा रोटी खा ले, मन्नै खेत में जाणा सै। खोर में कितना अड़ंगा हो ले रहा। पकड़। के है यो? साइन करो। अरे है के यो? तलाक के पेपर हैं। तलाक के पेपर? हाँ। तेरा दिमाग तो नहीं फिर गया? मेरा दिमाग कोनी फिर रहा। तलाक साइन करो, मन्नै तलाक चाहिए। अरे यार क्यों करूं? गलती क्या है मेरी? तेरी गलती या है, 10 बार कहने के बावजूद भी इस घर में हम दोनों जणी हाँ, और मैंने एक बार ना लाख बार कह दी, जब तक वा इस घर में रहोगी मैं नहीं रहूंगी। यार कड़ै काढ दूं उसनै, मेरी भाण है वा। मेरे लेकर चाहे कित्ते काढ, कित्ते छोड़ के आ उसनै, घणे बहाने हैं। यार मेरे समझ में कोनी, तू सीधी सीधी बता के कहना चाहो है? सीधी सीधी बात या है, इस घर में वा नहीं रहनी चाहिए, मैं रहूंगी। और उसनै कित्ते काढ के आ, दोबारा वा घर में वापिस नहीं आनी चाहिए। अरे कित लेके जाऊंगा? के कह के लेके जाऊंगा घर तै? कड़ै क छोड़ के आऊं इसने? मामा के छोड़िया, बुआ के छोड़िया, कहीं भी छोड़िया। तेरा दिमाग तो नहीं सटक गया? मामा ने कै साल हो गए, अपने घर में बड़या है वो? हाँ तो ठीक सै ना, बहाना बढ़िया है, मामा के लिया जा उसने। के बेरा कौन मामा, किसके मामा, कड़े भी छोड़ के आ जियो। यार, तो मैं तेरे समझ में यार। मैं कितनी समझ में ना डाल रही, नू ज्यादा सोचने की कोई जरूरत कोन्या, समझ में आ गई? मेरा दिमाग पाटा है, सही बताऊं। दिमाग पाटा है ना, कर दे साइन। अपनी बेबे गैल रहिए खूब बढ़िया तरीका ते, तने इसका मतलब मेरी जरूरत कोन्या। यार, तू कितनी वार्निंग दे ली, और चाकू मन्ने ले लिया, नस मन्ने काटने की कह दी, गर्दन मन्ने काटने की कह दी, समझता ही कोनी। इसका मतलब मेरी कोई वैल्यू कोनी तेरी जिंदगी में। यार, तेरी वैल्यू ना होंदा तो मैं आज तेरा गुलाम ना होंदा, समझी? मैं सिर्फ साइन करे है या मन्ने कही जो सुबेरे तक मेरा काम करे? मैं साइन कोनी करूँ, लेकिन जो तने कही है वो काम जरूर करूँगा। ठीक है, तो काम कर दिए, वरना पेन लेकर आ जी, मन्ने साइन चाहिए। तेल ना घालूं ना, छोरी ने चैन ना पड़े। देख, कै दिन हो गए, खोरा भी हो गया बेटा तेरे तो सिर में। बाबू, इसके बाल क्यां तै खोल दिए? क्यों, तेरे के आंट लागी? खड़ी होए तू, चल मामा के चलांगे। बावला हो रहा सै, किते ना जाया जागा मामा, मेरा कोनी जी लागे। इसमें जी लागण वाली कौन सी बात सै माँ? मामा ने बुलाई सै या। मामा ने बुलाई सै। उस दिन के कह दी तू? हैं? भाई की याद आ रही सै। अरे भाई हर ने बुलाए सै, तो जान क्यों ना देती मैं? जा तो बेटी। अरे खुशी की बात और सै, मामा ने इस खातर छोरा देख्या है। अरे वो देखणी आवेंगे इसने। मैं कोन जाऊं किते भी, ठीक सै? तन्ने जाणा है ना, तू जा, मेरा दिमाग खराब तो करे ना। तू पागल वाली बात क्यां तै करे रजनी? बाबू, देख ले ना, तन्ने बेरा है मैं थारे ते एक दिन भी दूर कोन रही हूँ, मेरा जी कोन लागे। बेटी, मन्ने बेरा है, तू एक मिनट भी दूर कोनी करी, तो तेरे मामा ने बुलाई है ना, जिद ना रोकती। अर वही बात, भाई की खुशी तो मेरी खुशी है बेटा। और फिर भी मामा ने कितने दिन हो गए आए ना, इब बुलाई है तो जान का फर्ज बने इसका। अरे एक बात और भी है, बुलाई है, इब छोड़ता होगा भाई, और उतने इस बहाने छोड़न तो आ जाएगा, मैं भी शिकल देख लूंगी उसकी। अरे बेटा। यो ही आवे थारे पे इमोशनल ब्लैकमेलिंग करनी, और किम्मे कोनी आंदी। ए बेटी, इस बार में एक बहुत पुराना रिश्ता दोबारा जुड़ने लग रहा है, तू मान जा, जा भाई के। उसने जो कुछ भी सोचा होगा, सोच समझ के सोचा होगा। हाँ, चला। चल। सोच तो बदल ले। इससे में चल जाऊंगी मैं तो। ठीक। इससे में चल जाए, कपड़े मन्ने ले लिए इसके। ठीक सै बेटा। आजा। ठीक हो बेटा, ते मामा ने राम रमी दिए, नु के मेरी माँ राम रमी देवे थी। अच्छा। हाँ, चल। आजा। जा बेटा, जा। के कही थी मन्ने? सुई हमेशा उस स्थान पर पहुंचा करे, जित्ते वा चालू होया करे। हाँ, बुला ली ना आज। ठीक कहो थे तम। अर के बेरा छोरी बुलाई है, काल ना उसने अपनी भाण की भी याद आ जा, बेबे ने भी बुलावे। देखो, इसा तो मन्ने कोन लगता, कितना खुश हो जाएगा ये भगवान मेरे पर। और तो और, देख, छोरा इस खातर उसने अपने आप देख्या सै, हमने तो किते जाने की भी जरूरत ना पड़ी। हैं? कितनी सोचो हमारे बारे में। भाई, तू कड़े ले आया खेतां में, तू तो मामा का कहता जाण ने। ए बावली, मामा तै बात हुई थी, वे खेत में ट्यूबवेल लगावे हैं, नु बोले खेत में आ जियो सीधे, ज्यां तै खेतां में चला हाँ। बस रे भाई, मैं तो थक गई सच्ची में, मेरे तो गोडे दुखण लाग गए। गोडे दुखण लाग गए? और? तो अरे बैठ जा, मैं इस घर में तै पानी की बोतल ले आऊँ। ठीक सै। ठीक सै ना? आए राम जी। इब आया मैं 5 मिनट में। जल्दी आ जी। ठीक सै। राजेश्वरी, मैं के करता बेबे, मजबूर था मैं। रजनी। रजनी, आड़े किस तरह है? कौन था वो? संदीप, तन्ने पिछाण्या के? बाबू, साफ साफ पहचान में आवै थारे। और डिम्पल भाज्या था रे लंगड़ांदा। डिम्पल? खुद भाई अपनी भाण ने कुकर मार सके रे? बाबू, इसने के बिगाड़ा था बेचारी ने? इब मैं तो के बताऊं, भगवान जाने इन्ने के बिगाड़या है उसका, और के उसने बेरा। अरे या बात समझ में कोनी आई, आड़े लेके क्यों मारी या? के कारण हो सके है? कै दिन हो गए, अपना तो आना जाना ही कोनी। बाबू, समझ तै बाहर है। इतनी सूधी छोरी, सागी भाई ने यो काम कर दिया रे। कुकर फोन करूं भाण धोरे? बाबू, एक दो स्याणा आदमी ने बुला ले, ठीक सै? अर सरपंच ने बुला ले। संदीप, किसे ने बुला लिया, अपना मुंह काला हो गया ये तो। बाबू, जो होना था ना, वो तो हो ही गया। इसने घर ने ले चाल। ना बेटा, घर ने कोन ले चालां, मन्ने बेरा कित लेके चालनी है या। तो चल बाबू, मैं तो तेरे गेल चाल दूंगा। के करे उसका, बता तो दे मन्ने। मन्ने? मन्ने हमेशा हमेशा खातर वा कलेश खत्म कर दी जो तन्ने सेध्या करदी। कलेश तो खत्म कर दिया, पर करा के, वो तो बता मन्ने। मन्ने? हाँ। अपने ही हाथां ते अपनी भाण का गला घोट दिया और जान तै मार दी। खत्म किस्सा। वाह श्याणा वाह, तेरा चरण धो धो पीऊं मैं, यो तो बढ़िया काम कर दिया। बता, आज के खाओगा खाना में, वो ही बनाऊंगी। कुछ भी बना ले, वही खा लूंगा मैं तो। फिर ठीक सै, ऐसा आज ऐसा काम कर दिया, गंगा नहा ली मैं घर बैठे बैठे। सही कहे तो, गंगा नहा ली ना। और? और मेरा तलाक तै पैंडा छूट गया। हाँ। है ना? बिल्कुल। सही बात। अच्छा होया। अच्छा ना, बहुत बढ़िया होया। वो क्या कहा करे, बिल्ली दिखे ना और कुत्ता भौंसे ना, मतलब, थी ना ये कहानी। हाँ, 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 घर का कलेश खत्म हो गया पूरा। हाँ। ये तू खुश रहिए। सुख, शांति, चैन, हाय राम। है ना? जन्नत ही जन्नत है। दुश्मन दिखे थी मन्ने वा। और उसी की वजह तै माँ सुनाया करती। नी माँ कोन सुनावै मेरे तै, सिर्फ एक उसी की वजह तै सुनाया करती। और तो इब कौन सुनानिया रह गया? टंटा सारा मिट तो गया। इब कोई ना सुनावे, अब तो इस पूरे घर में मेरा सिक्का चलेगा। किसका? दिव्या का। ठीक है, चला लिए तू, हैं? हाँ। छोरी इसी मामा के गई सै, घर सूना सूना हो रहा सै। वो तो हो ही रहा सै। और मेरा तो जी भी ना लाग रहा उस बिना। 24 घंटे न्यू कहंदी, माँ यो लेके आऊंगी, माँ यो करूंगी, माँ वो करूंगी। अरे बे, या बन्नो तो बोले कोनी, बैठी रहूं सूं डले की ढाल। इब आदत गेर लेगी ना, जब बढ़िया सै। ब्याह पाछे भी इसने जाणा सही। किसी बात करो सो, मामा कहे जा रही सै। अरे तो बड़ा जी लाग गया उसका। हाँ, जी लाग गया। मेरा तो बहुत याद आवै सै, बेरा कोनी क्यां तै याद आवै सै। माँ सै ना तू, ममता सै तेरी। बेरा ना, छोरी ना अच्छी ढाल बोल सै के ना बोलता उसका मामा। तन्ने के लागे, नहीं बात करता होगा अच्छी ढाल? के बेरा भी तो, वाए बात सै। अच्छी ढाल राख रहा होगा, जब तै रजनी उड़ै रह रही सै, ना तो इब तै पहले अपना झोला ठा कै ले घर नै। अर देख, इतने दिन हो गए गई नै, फोन भी ना करया, है ना? फोन करके नू तो बता देंदी बावली, अक माँ मैं ठीक हूँ, मेरा जी लाग गया। उसनै तो माँ की जमा ए परवाह कोनी, अक तेरी माँ याद करती होगी, रोंदी होगी। भूल गए होंगे। हाँ, रजनी तो समझदार सै। फिर वही बात, मेरे तो मेरी बेटी याद आवे, बेरा कोनी क्यां तै। कोई बात कोनी। इसा जी करे स्याणा, जणू तो मैं रो ल्यूं छिक छिक के, बेरा नी क्यां तै। घुटन सी महसूस सी हो रही सै। कई दिन में छोरी तेरे दूर गई सै ना, शायद इतना महसूस हो रही है। किसी बात करो हो? और किसी बात करूँ, सही कहूँ हूँ। आज तक तन्नै आंख्यां दूर करी ए ना सै वा। कॉलेज में जाया करती, कॉलेज में तै आंदी है, के बनाया माँ मेरी खातर? अर उड़ै बेरा कोनी कि मामी नै कहवैगी कि ना कहवैगी, अक मेरी बेटी भूखी हांडेगी। है बावली, नू थोड़ी भूखी हांडेगी, दोनों अपने आप संभाल लेंगे उसनै आच्छी ढाला। ठा दे। उसका जी करेगा ना, वे बना बना खुआवेंगे उसनै। रजनी, रजनी, तू ना सुणे। रजनी, तू कित आ गई भैया? दिमाग खराब ना करे, मन्नै सोण दे, पूरा आ रहा, थक्या हूँ मैं। भाभी, मन्नै नू बता दे ना, तन्नै क्यों मरवाई मैं? मेरी गलती के थी? मन्नै इसा के कर दिया जो तन्नै मेरे ही भाई पै मेरे ती मरवा दिया? मेरे माँ बाबू इस आस में बैठे, कदे ना कदे तो रजनी मामे के तै आवेगी। क्या हो गया यार? ये रजनी बोलण लाग रही। तेरा दिमाग तो नहीं फिर गया? कड़ै रजनी, नींद खराब करण लाग रही। यो मेरे बिना कदी सोण दे मन्नै। घूंट भी इसके गले में नीचे कोनी उतरे करदी। अर इसने मेरा गला दबाया, मेरे ती मारा है। क्यों भाभी, के कसूर है मेरा? मेरी के गलती है? क्यों मुझे मेरे परिवार से नहीं, पर यार, रजनी नहीं। बोले, बिंदु। रजनी। रजनी। क्या हो गया तुम? बाबा तू फना ना लगाओ है। माँ, माँ, रजनी, माँ, रजनी, क्या हो गया? रजनी, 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 रजनी भीतर है। बेटा, बोल एक बार, क्या हो गया बेटा? अरे, बोल क्यों ना? तेरे मामा ने फोन करया था ना, अगर उसने ले। माँ, मैं तो मामा के छोड़ के आया था इसने। म्हारै छोड़ के आया था? अरे मन्नै तो फोन ए कोनी करया। भाई, किसी बात करण लाग रह्या सै? डिम्पल ने या बात कही, अक मेरे मामा का फोन आया सै, अर माँ रजनी ओड़ै बुलाई सै। तन्ने मेरी छोरी मार दी। अरे दुश्मनाई मेरे ते थी, 30 साल थी। तू मेरे धोरै आया ना अर मन्ने तेरी शिकल देखी ने, वो बदला मेरी बेटी में काढ़या के तन्ने? मानूं हूँ, म्हारे ते गलती हुई थी, तेरी भाण ने मैं भजा ले गया था, पर उस गलती की सजा तन्ने इस छोरी दी। इतने साल तक भरया बैठा था रे तू। अरे एक बै कह मन्ने, मेरी नाड़ काट ले, मेरे मुंह ते उफ भी ना लिकड़े हनुमान। पर मन्ने नू ना बेरा था अक तू इतना गिर जागा। बस जी। रजनी किसने मारी? मन्ने के बेरा? सच्ची बता दे। सच्ची तो बताने लग रहा हूँ। झूठ बोलै इब भी। हम खेत में काम करां थे, इसने रजनिया गला घोट के मारया। हम उड़ै तै भाजे, इतनी देर में भाज गया यो। अरे गंदे आदमी, तन्नै शर्म नहीं आई? अरे तेरी भाण सी वा, हैं? क्यां ती मारी या? के कसूर था इसका? तो और मैं के करता? इसने मजबूर कर दिया मैं। बोली, कै तो मन्नै तलाक दे, कै उसने घर तै काढ दे या जान तै मार दे। मन्नै इस खातर सब किमे करया बाबू, इस खातर। अरे नीच, जिस गैल तू बड्डा होया, जिसकी आंगली पकड़ के तू चाल्या, उसने भूल गया तू। कै साल होए इसनै आई नै? 2 साल। आराम ना मार देता तू। इसने तो बेचारी ने जिंदगी देखी भी ना थी, जी भी ना थी, आई थी। माफ कर दे बाबू, गलती होगी मेरे पै, मन्नै भी पछतावा है। क्यों इन हाथां तै मन्नै अपनी भाण मारी। अरे गंदा, शर्म आवै तन्नै माफी मांगदे हाणी? हनुमान, पुलिस धोरै फोन कर। मन्नै नू ना बेरा था अक तू बोल बोल कड़वे बोलै है। तेरा इतना भीतर में जहर, मेरी बेटी खातर। बोल, के ले रखा था इसने? के ले रखा था तेरा इसने? एक बार बता दे। मन्नै नू कहती, के तो ब्याह कर दो, के बाहर छोड़ दो। मन्नै नू ना बेरा था यो जान ले लेगा इसकी। ये बेरा पाटैगा, जेल में चाकी पीसोगे जिद। आगे ना होई। हाथ मत लगा छोरी के। चल, निकल जा इस घर से। चल। हनुमान, इसने दूर कर दे मेरी आंख्यां तै। मैं खुद पकड़ा के आऊंगा इन्हें। भाई, भाण नै माफ कर दे। गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए।